ચોકબજાર પોલીસ મથકની હદમાં વૃદ્ધ મહિલાને કાગળની ગદ્દી બતાવી સોનાના દાગીના ઉતરાવી જનાર તોડકીની મહિલા સહિત ત્રણને ચોકબજાર પોલીસે ઝડપી પાડ્યા બાદ મુખ્ય સૂત્રધારને પણ ઝડપી પાડ્યો છે સુરતમાં વધીરેલી થગાઈની ઘટનાઓ વચ્ચે સુરતના ચોકબજાર પોલીસ મથકની હદમાં વેડ રોડ બહુચર નગર ખાતે એક વૃદ્ધાને કાગળની કટ્ટી બતાવી તેઓ પાસેથી સોનાના દાગીના પડાવી લઈ તોડકી ભાગી છૂટી હતી જે તોડકીને ચોકબજાર પોલીસની ટીમે ભારત મહેનતે ઝડપી પાડી હતી તોડકીની મહિલા સહિત ત્રણને ચોક પોલીસે વેસપલટો કરી ઝડપી પાડ્યા બાદ આજ તોડકીના મુખ્ય સૂત્રધાર એવા મનોજ વિષ્ણુભાઈ બાવરીને અમદાવાદથી ઝડપી પાડ્યો હતો पुलिस स्टेशन विस्तार में एक घटना 11 अगस्त की है जब एक महिला जो भाचर नगर सोसाइटी की रहने वाली है वह किसी काम से बाहर निकली थी तो रास्ते में उनको एक अजाने महिला और तीन अजाने पुरुष मिलते हैं उनसे बातचीत करते हैं और उसी दौरान उनको अपनी बातों में फिसलाकर उनसे विश्वासघात करके उनकी एक सोने की चेन और एक जो उनकी सोने की अंगूठी होती है वह उनसे ले जाते हैं इसमें चौक बाजार पुलिस स्टेशन ने अपने ह्यूमन रिसोर्सेज बातमी के आधार पर एक जो अजाने महिला थी और जो दो पुरुष थे उनको पहले ही अरेस्ट अरेस्ट कर लिया था उनका जो अरेस्ट है, वो साबरकांठा से हुआ था और हाल ही में जो एक पेंडिंग अरेस्ट था मनुष्य का वो लेटेस्ट उन्होंने अहमदाबाद से लिया है और इसमें जो चौक बाजार पुलिस स्टेशन के जो कर्मचारी है उन्होंने बहुत ही अच्छा काम किया है उन्होंने साबरकांटा में जाकर वहां पर काफी दिन तक तपास की ह्यूमन रिसोर्सेज के जरिए उन्होंने अलग अलग देशों में वहां पर चाय के गल्लों पर काम किया पान के गल्लों पर काम किया और बातमी के आधारों पर सारे अरेस्ट पूरे किए हैं।